लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं, जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। नमस्कार भोजपुरिया जहां लेके आगे बनी बहुत ही तगड़ा खबर। जी हां भैया, खबर जुड़ल बाटे पवन सिंह और भैया काजल राघवानी के आए वाला गाना के। जी हां भैया, सबसे बड़ा गाना भी आए वाला बाटे, रोज के बताओ तानी। जी हां भैया, वीडियो के पूरा देखी, लाइक करी, शेयर करी, पवन सिंह खातिर कमेंट करी और पूरा लास्ट तक जे पवन सिंह के सबसे बड़ा फैन बाटे वो सबसे पहले वीडियो पर कमेंट करी। जी हां भैया, सबसे पहले जो बड़ा फैन बाटे पवन सिंह के वीडियो पे कमेंट करी उहे कहा भैया पवन सिंह के सबसे बड़ा फैन। चलिए भैया खबर पे रुक कर जाओ। जी हां भैया, खबर आ रहा बाटे पवन सिंह और भैया काजल राघवानी के सुपर डुपर हिट गाना भैया बहुत जल्द रिलीज होके वाला बाटे मार्केट में, जौन की भैया फिल्म मैंने उनको सजन चुन लिया के बाटे। जी हां भैया, एगो गाना बाकी बाटे जौन की आए वाला बाटे। कब आई भैया वो डेट भी हम बताए वाला बानी, काल के वीडियो में बताई तो पूरा भैया बता दी कि गाना बहुत ही जोरदार बा। सब के आशीर्वाद प्यार जरूर देव गाना के। उम्मीद करते नहीं भैया रहुआ सब बेसब्री से इंतजार करत रहो भी गाना के, तो बहुत जल्द आए वाला बाटे। डेट के अभी इनके भल जैसे डेट आई भैया रहुआ सब के हम लेके आ जाएं। चलिए उम्मीद करते नहीं खबर अच्छा लगा। भोजपुरी स्टार ट्यूब से विनाश की रिपोर्टिंग दिल्ली। वीडियो के लाइक शेयर कमेंट कर बिल्कुल ना भुलाइए।